हेलो, नमस्कार संगवारी हो। तो जाथन गिरौदपुरी, और गिरौदपुरी के कुतुब मीनार के जस्ट नीचे में स्विमिंग पूल हे, जेमा लइका मन मस्ती मजा करत हे। तो चल जाके देखथन, पानी भरे हे, पानी भरे में मजा लेवत हे लइका मन, बढ़िया। बहुत भीड़ हे मेला के समय, है ना? तो मेला के समय में लइका मन के उमंग और मस्ती अलग रहिथे। तो चलथन गिरौदपुरी। तो संगवारी हो, गिरौदपुरी पहुंच गए हैं और गिरौदपुरी के स्विमिंग पूल में लइका मन मस्ती मजा करत हे, खेलत हे चारों तरफ। और नवा हो संगवारी, चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। और बहुत ही सुंदर नजारा हे कुतुब मीनार गिरौदपुरी के। और गर्मी के मौसम में ठंडा ठंडा बहुत अच्छा लगथे। तो ठंडा के मजा लेवत हे लइका मन। और एती बर बरसा में सब बैठे हे। अबे। गिरौदपुरी आहू त कुतुब मीनार जरूर देखे बर आहू, काबर कि ये विश्व में सबसे बड़े जो स्थान बनाए गे हे। 177 मीटर ऊंचा बनाए हे। चारों तरफ नजारा हे भी, बहुत ही भीड़ हे। मेला के समय ये कुतुब मीनार। वही में रहा, फोटो खींचत, वही में रहा, वही में रहा, फोटो खींचत। बहुत ही मजा करत हे संगवारी हो। वही में रही, वही में रही, खींचत फोटो। जय है। देखाओ। यदि देखा कोई तो एक होती आता है, वही में रही ना। तो फोटो खिंचात हे जो।